अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं तव्हांजो पंहिंजो ज़ुबैर लाड़क। दोस्तों, अॼु जी करंट सिचुएशन जे हवाले सां लेटर निकितो आहे। करंट सिचुएशन जेका हिन वक़्तु पूरे सिंध में हली रही आहे उहा फ्लड प्लस रेन, ॿोॾि मुतासिर ऐं बरसाति मुतासिरनि जे हवाले सां ॻाल्हि ॿोल कयूं त हीउ लेटर निकितो आहे। लेटर में प्रोविज़नल डिज़ास्टर मैनेजमेंट अथॉरिटी रिहेबिलिटेशन डिपार्टमेंट गवर्नमेंट ऑफ सिंध। दोस्तों, हिननि में टू द मैनेजर ऑपरेशन नेशनल डिज़ास्टर मैनेजमेंट अथॉरिटी गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान इस्लामाबाद, जिनमें सब्जेक्ट में तव्हांखे मां ॿुधाईंदो हलां त रिक्वेस्ट फॉर डिप्लॉयमेंट ऑफ आर्म्ड फोर्सेस इन एड ऑफ सिविल एडमिनिस्ट्रेशन फॉर रिलीफ एंड रेस्क्यू ऑपरेशन इन सिंध। दोस्तों, हिन में इहो आहे त मोस्ट जेका हिननि घुर कई आहे त आर्मी खे घुरायो वियो आहे पूरी सिंध में, जेका हिन वक़्तु मोस्टली अर्जेंट जेका आहे घुराई वई आहे पूरी सिंध में, छो त ॿोॾि मुतासिर ऐं बरसाति मुतासिरनि जे लाइ त उन्हनि खे कुझु माना रिलीफ ॾेई सघनि। दोस्तों, आर्मीअ जे अचण जो मक़सदु इहो आहे त हालात जेके आहिनि सिंध तमामु संगीन हालात मां गुज़री रही आहे। सिंध जेका आहे हिन वक़्तु माना ॿुॾतर में लॻी पई आहे। पूरी सिंध जेका आहे हिन वक़्तु माना घर जेके आहिनि अजा आहिनि उहे ड्रही विया आहिनि। सभिनी मारूअड़नि जा माना 80% खां 90% जेके बि आहिनि उन्हनि जूं छतूं जेके आहिनि घरनि जूं तबाह थी वियूं आहिनि। दोस्तों, फ़ौज ईंदी त कुझु माना बहितरी थी सघे थी, उन्हनि जी वार थी सघे थी। इहा हिकु पॉज़िटिव माना आहे, इक़दामात आहे। फ़ौज अचण सां कुझु जेके बि माना हिन वक़्तु ॿार रोडनि ते आहिनि, आसमान हेठां खुलियल ज़मीनुनि में पाणी में ॿोॾि में मारूअड़ा जेके आहिनि उन्हनि जे लाइ कुझु न कुझु माना बहितरी थी सघे थी। दोस्तों, इहा अॼु जी इंफॉर्मेशन आहे, मां तव्हां सभिनी खे दोस्तनि सां शेयर कंदो हलां। वॾी महिरबानी दोस्तों। हर को पंहिंजो त हर को ख़्यालु रखे थो, पर तव्हां उनजो ख़्यालु रखो जंहिंजो कोई ख़्यालु नथो रखे। अलाह तव्हांजो आमीन नासिर। ज़ुबैर लाड़ खे ॾींदा इजाज़त। वॾी महिरबानी दोस्तों। अल्लाह निगहबान।